फेर देरी हो गे आज। अब कैसे करों, मोला कुछ समझ में नहीं आते। अरे बंसी। मोला कुछ काम झन कहिबे, मैं पहले ही बतात हूँ, वैसे भी मोला पहले ही देरी हो गे। अरे अतिक लकर धकर कहाँ जात? बड़े मालिक बर खाना लेके जात हूँ, ये दे। अच्छा ठीक है, मैं तोला गाड़ी में छुड़वा देहूँ। ये तो अच्छा बात है छोटे मालकिन। खुशी। हाँ? एला छोड़ दे। ए माया, हो देख, तोर हीरो आ गे। हाय रे मोर हीरो। हट! छोटे मालकिन, अपन सहेली ल समझा दे भाई, मैं बिल्कुल शरीफ लड़का हूँ, मोर संग इतना बिल्कुल नहीं चला भाई। हट! अपन हीरो संग बैठ ना। हाँ? बाय बाय। अरे हाँ बंसी, आत खानी टॉकीज ले फिल्म के तीन ठन टिकट लेके आबे। तीन ठन ले कुछु नहीं हे छोटे मालकिन, चार ठन टिकट लागही। काबर? काबर का? तुंहर सहेली एक ठन सीट में थोड़ी समाही, दू ठन सीट लागही एखर बर। ठीक है, ठीक है, जल्दी छोड़ के आ जा। Bye guys.